you begin with an introduction of yourself and of Astro Solutions, this show, what we're trying to do here today. तो उसके आगे से फिर हम लेके चलेंगे into astrology itself. I was stargazer. तो मैं 12 या 13 साल की उम्र से स्टार गेजिंग कर रहा हूँ और स्टार गेजिंग के साथ साथ फिर मुझे एस्ट्रोलॉजी का शौक हो गया. मैंने पढ़नी शुरू कर दी. अपनी तालीम के साथ मैं इसको भी हासिल करता रहा और इस सफ़र के दौरान मैंने काफ़ी जगहों पे ट्रैवल किया एस्ट्रोलॉजी के लिए. उस्तादों से मैंने एस्ट्रोलॉजी पढ़ी, सीखी, फिर प्रैक्टिकल लाइफ में इसको इस्तेमाल किया. मियां साहब, at this point in time, आपकी क्या अंडरस्टैंडिंग है कि एस्ट्रोलॉजी एक्चुअली है क्या? एस्ट्रोलॉजी इज़ अ साइंस. एस्ट्रोलॉजिक स्टार्स विद द लॉजिक. हमने एस्ट्रोलॉजी को एक सुपरस्टिशियस बना दिया है. एक्चुअली एस्ट्रोलॉजी इज़ अ साइंस which is for the human being, for the guidance of the human being, to synchronize your life with the stars. हमने उसको predictive science बना दिया है. This is the life of the people. आपने उनकी guidance कैसे करनी है with the stars. हम लोगों ने आजकल उसको predictive science बना दिया है कि वे कौन लोग बनेंगे हमारे रहनुमा, या कौन प्रेसिडेंट बनेगा या प्राइम मिनिस्टर बनेगा या चीफ मिनिस्टर बनेगा. एक्चुअली दिस इज अ गाइडेंस फॉर द पीपल, गाइडेंस फॉर द स्टूडेंट्स. आपके लाइफ पर्पस के लिए कि आपका लाइफ पर्पस है क्या. यू हैव टू रीड द चार्ट. यू डोंट हैव टू प्रेडिक्ट द चार्ट, यू हैव टू रीड द चार्ट. और आप उससे लोगों को रहनुमाई कर सकते हैं अपनी एजुकेशन में, उनकी लाइफ पर्पस में, उनके मेडिकल मामलात में, उनकी अपनी सेहत के मामलात में. तो काफ़ी सारी चीज़ें हैं जो उनका आप चार्ट पढ़ के रीड करके तो उसको आप बयान कर सकते हैं. So Mia said, when we talk about how to actually use astrology, so people know that, for example, they're an Aquarius or they're a Scorpio. What does this actually mean? Actually, these are 12 houses, Aries से लेके Pisces तक. ये कंटेन करते हैं 30 डिग्रीज. तो ये हम एक जनरली एक बिहेवियर लेते हैं कि ये जो स्टार्स हैं, एरीज, टॉरस, जेमिनी, कैंसर, पाइसेस, एक्वेरियस, इनका ये जनरली बिहेवियर क्या है. दे टेक अस फॉर द मंथ. एक महीने के लिए वो लेके हैं क्योंकि एक महीने में वो 30 डिग्री सन करता है. तो एक ज़ोडिएक साइन में एक महीना रहता है. तो इस एक महीने के दौरान लोग प्रेडिक्ट करते हैं. एक्चुअली तो इसके लिए जो डेट ऑफ बर्थ और टाइम ऑफ बर्थ बड़ा ज़रूरी होता है कि आप उसके मुताबिक चलें. मगर हमारे यहाँ अभी इतना रिफाइंड सिस्टम नहीं हुआ, तो हम लोग अभी वो एक स्टार्स को लेके चलते हैं कि एक पूरे महीने में उसकी जनरल आउटलाइन प्रेडिक्ट करते हैं, जो कि हमारे यहाँ लोग काफ़ी ज़्यादा पसंद करते हैं. मगर इससे स्पेसिफिक आप किसी कोई इवेंट को आप नहीं बता सकते. Okay. So आपने मेंशन किया कि आपका सन एक साइन में होता है, तो क्या इसमें बाकी प्लैनेट्स भी इन्वॉल्व हैं? जी बिल्कुल. आप देखेंगे हमारे यहाँ जो रिवाज है वो 7 प्लैनेट्स लेने का है. आप सन है, मून है, मरकरी है, मार्स है, वीनस है, जुपिटर है, सैटर्न है. और हम जो इंडियंस का जो लेते हैं वो हम लेते हैं राहु और केतु. एक्चुअली तो एस्ट्रोलॉजी बहुत मॉडर्नाइज हो गई है. अगर सो मेनी प्लैनेट्स, उसमें यूरेनस है, नेपच्यून है, प्लूटो है, शेरोन है, सेडना है, जुनू है. तो जिस तरह वक्ती साइंस ने तरक्की की है, इस तरह एस्ट्रोनॉमी ने और एस्ट्रोलॉजी ने भी बहुत ज़्यादा एडवांसमेंट की है. और इस एडवांसमेंट को हमारे यहाँ की बदकिस्मती है कि इंडो पाकिस्तान के एस्ट्रोलॉजर्स ने इसको अडॉप्ट नहीं किया. वेरी फ्यू पीपल जो इन्होंने इसको अडॉप्ट किया है, उसके रिजल्ट्स बहुत अच्छे हैं. उनमें आप जब आपके डेट ऑफ बर्थ से आपको निकाला जाता है तो वो सारोस्कोप में अगर सन एरीज में है तो मून पाइसेस में हो सकता है, मून कहीं भी लिब्रा में हो सकता है, मरकरी है, मार्स है, ये कहीं भी प्लेसमेंट हो सकती है. ये स्टार की प्लेसमेंट पूरे 12 साइंस में होती है.
So for somebody who's totally new to astrology, how can they start getting into this beautiful science? This is a very tricky question. People آج کل تو بہت زیادہ جو جنریشن زی ہے وہ بہت زیادہ یہ پڑھتی ہے, اس پہ آرٹیکلس آتے ہیں آپ کے, یہ ہارسکوپ منتھلی آتے ہیں, ویکلی آتے ہیں. تو ہمارے ہاں ابھی تک وہ رواج نہیں آیا, ساری دنیا میں تو بہت زیادہ ہے, مگر ہمارے ہاں کچھ مذہب کی وجہ سے کچھ چیزیں ان کی وجہ سے ہم نے ابھی اس کو اڈاپٹ نہیں کیا. مگر دس اے ویری ہیلپنگ ٹول جو آپ کو اپنی پڑھائی میں ینگ اسٹوڈنٹس کو اور اپنے لوگوں کو بڑا مدد کر سکتا ہے. دیر از ٹائم جہاں بڑا کنسنٹریٹ کر کے آدمی پڑھ سکتا ہے. دیر از ٹائم جہاں آپ کو بڑا بینیفٹ, اسٹارس کی ہیلپ سے بڑا بینیفٹ مل سکتا ہے اور اپنی چیزیں بہت بہتر کر سکتے ہیں آپ. تو ایک لے مین کو چاہیے کہ وہ سب سے پہلے he should read about the stars, he should read about the houses, he should read about the zodiac signs. اس کو متعلق اس کے پڑھتے رہنا چاہیے اور آہستہ آہستہ اس کو اس کی نالج اگر ان 3 چیزوں کی آ جائے تو وہ ایزیلی اس کو کنیکٹ کر کے اس سے اپنے بارے میں کافی ساری معلومات حاصل کر سکتے ہیں. Mia Sab, once people start getting into astrology, there's so many different systems, right? And I know aapka bada ek unique perspective hai on which system to use. So how do people make that decision کہ ہم یہ سسٹم پکڑیں وہ پکڑیں؟ ہمارے یہاں اسٹرالوجی کے بہت سارے سسٹم ہیں, جن میں بابیلین سسٹم ہے, ایجپشین سسٹم ہے, مسلم سسٹم ہے. جو ہم یوز کرتے ہیں وہ ویدک سسٹم ہے, رشین ہے, چائنیز ہے. دیر آر سو مینی. ہمارے یہاں کنفیوژن ہے کہ کون سا سسٹم ویسٹرن یا انڈین کون سا لیا جائے. ہم یہاں پاکستان میں جو زیادہ تر لوگ یوز کرتے ہیں وہ انڈین سسٹم ہے جس کو ہم ویدک کہتے ہیں. حالانکہ جو ہمارا اپنا سسٹم ہے مسلمانوں کا, جس پہ عمر خیام نے, ابن العربی نے, الہیثم نے, البیرونی نے بہت سارا کام کیا ہے, اور ہارون رشید نے اور مامون رشید نے تو بہت بڑی آبزرویٹری بنوائی تھی اس پہ, اسٹار گیزنگ پہ, اور انہوں نے اس پہ بہت زیادہ کام. ہم نے اپنا وہ سسٹم چھوڑ دیا کیونکہ ہمارے یہاں زیادہ تر لوگ انڈیا سے مائگریٹ ہوئے تھے اور انہوں نے وہیں سے سیکھی تھی. تو ہم یہاں ویدک سسٹم استعمال کرتے ہیں. انڈین سسٹم کو ہم نے ویدک سسٹم کا نام دے دیا. وہ یہ لفظ جو ہے وہ ویدانتا سے آیا, انہوں نے ویدانتا سے لے کے اس کو ویدک بنا دیا. تو میرا خیال ہے کہ ہمیں اپنے سسٹم پہ ریسرچ کرنی چاہیے اور ہمیں اپنے سسٹم کو ہی پروموٹ کرنا چاہیے.